जय जगन्नाथ। चलन देखा आम माँ मो जेजेमा बाड़ी सब गछ लगुच कि गछ लगुच चलन देखा। काली आनी लगे दीचन लंका गछ लगे बैगण गछ लगे कोबी सब पियाज लगे माँ लगुच सब माँ पूरा व्यस्त लगे बीम्स लगुच से मो माँ तार पूरा पानी मड़े पूरा व्यस्त शाग गचरे पानी दूची काली बुणा है तो गछरा टे भल से उठिनी सब धनिया फिरिक कोशला कौन कौन लगे गछ मैंने देखा केमती कौन हो देख के बढ़िया मंदा कर लगे।